एह् जेह्दे महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। जि'यां कि तुसें गी ते पता ऐ, अज्जकल स्याला दा मौसम ऐ ते उप्परा झड़ी लग्गी दी ऐ, ठंडू कन्नै ठुरू-ठुरू होआ करदा ऐ। गले बी सभनें दे खराब होए दे न। ते मड़ो, जेकर इ'यै जेह् मौसमै च कदें थ्होई जा चाह्, ओह् बी पता केह्ड़ी, मसाले आह्ली चाह्, फ्ही ते बारे न्यारे गै होई जंदे न। सोआद ते मड़ो दूना होई गै जंदा ऐ, जिंद बी खु'ल्ली जंदी ते कन्नै जोश बी I जंदा। तुसें बी जे पीनी ऐ ना मसाले आह्ली चाह्, ते चिर कैसी लाना फ्ही? आई जाओ माड़े चौंके च। कड़क चाह् बनाने आस्तै सारें कोला पैह्लें अस कड़क मसाला त्यार करी लैन्ने आं। एह् न 30 सैल्लियां लाचियां, इक मुट्टी लाची, 1 इंच दालचीनी दा टुकड़ा, इक जैफल, त्रै जवित्री दे सिक्कड़े, 1 इंच सुंड दा टुकड़ा, चार लौंग, चार गै काले मर्च, इक चिमचा जवान, 15-20 तुलसी दे पत्ते सुक्के दे, इक चुंडी केसरै दी, त्रै चिमचे सौंफ ते कन्नै छे मुट्टियां-मुट्टियां लकड़ियां मलट्ठी दियां। एह् सारे मसाले पैह्लें असें कुंडे च दादड़-फादड़ करियै ते कुट्टी लैने। मुट्टी लाची, जैफल, दालचीनी ते सुंड जेह्ड़ी ऐ, एह् ते बड़ी गै सख्त होंदी ऐ। ते सुंडा कोला बी सख्त मलट्ठी, मलट्ठी दी जेह्ड़ी लकड़ियां ना, एह् बड़ियां गै सख्त होंदियां। ताइयें अस इ'नेंगी पैह्लें कुंडे डंडे च कुट्टा दे आं। इ'नेंगी दादड़-फादड़ करियै ते मिक्सी च पीह् लैना। एह् दिक्खो, मसाला साढ़ा त्यार होई गेआ ते खुशबू दिक्खो हां एह्दी किन्नी शैल ऐ। ते मड़ो, सोआदला बी बड़ा ऐ। ते इसी मसाले गी असें एयर टाइट डब्बी च पाइयै ते बंद करियै रक्खी ओड़ना, तां कि एह् सि'ल्ला निं होई जा। जेकर एह् सि'ल्ला होई जा ना, ते फ्ही एह्दे सोआदा च बी फर्क आई जंदा। हून अस चाह् बनाई लैन्ने आं। अद्धा कप्प पानी ते 2 कप्प कच्चा दुद्ध। 2 कप्प गै साढ़ी चाह् बननी ऐ। जेह्ड़ा असें पानी पाया हा, ओह् ते गड़की जाना। ते हून असें इसी गड़कना छोड़ी ओड़ना ते कन्नै लगातार इसी रेड़े मारदे रौह्ना, तां कि एह्दे च मलाई निं आई जावै। दुद्धा गी शैल गड़क पेदी ऐ। हून असें एह्दे च चाह् पत्ती इक चिमचा, 2 चिमचे खंड, ते कन्नै चुंडी लूना दी पाइयै ते इसी परतियै गड़काई लैना। एह् जेह्ड़ा असें मसाला बनाया ऐ, एह्दे च जेह्ड़ियां चीजां असें पाइयां न, इ'नें सारियें चीजें च बमारियें कन्नै लड़ने दी बड़ी ताकत होंदी ऐ, जि'यां कि खंघ, जुकाम, बलगम, साह् दी बमारी, ढिड्ड पीड़, सिर पीड़, जोड़ें दियां पीड़ां, खुरक, फिम्मनियां, फोड़े, गड़, बीपी, शुगर, स्ट्रैस ते कन्नै होर केईं बमारियां। ते जिं'दी तसीर बाई होंदी ऐ, उं'दे आस्तै ते एह् मसाला रामबाण ऐ। ते कुदरत दी बनाई दी हर खाने आह्ली चीज अगर अस थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै खंदे रौह्चै ते साढ़ी बाडी दा सिस्टम जेह्ड़ा ऐ, ओह् ठीक रौंह्दा ऐ। पर हर इक चीज हर कुसै गी सूट निं करदी ऐ। इस करियै जेह्ड़ी चीज सूट नेईं करै, ओह् नेईं खानी चाहिदी। चाह् मसाला जेह्ड़ा ऐ, चाह् बनने दे बाद च उप्परा पाना चाहिदा, पैह्लें निं पाना चाहिदा बिच। पैह्लें पाने कन्नै मसाले दा फ्लेवर जेह्ड़ा, ओह् खत्म होई जंदा ऐ। चाह् साढ़ी बनी गेई ऐ ते चौथा हिस्सा चिमचा मसाला पाइयै गैस असें करी ओड़ेआ बंद। ते हून चाह् अस प्यालियें बिच पुनी लैन्ने आं। ते एह् बनी गेई साढ़ी कड़क मसाले आह्ली कड़क चाह्। ते एह्दे उप्पर त्रै चार रेशे केसरा दे पाइयै ते दिक्खो फ्ही किन्नी शैल एह्दी खुशबू ऐ ते किन्ना शैल एह्दा सोआद ऐ। ते मेरी वीडियो जेकर तुसें गी शैल लग्गग ते लाइक ते कमेंट जरूर करेओ मड़ो, ताइयें तुसें गी मेरी आने आह्ली नमीं वीडियो दा बी नोटिफिकेशन मिलदा रौह्ग। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।